जय जोहार संगवारी। का आप मन ला पता है कि हर समाज के ओकर पहचान का से होथे? तो संगवारी, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि हर समाज के पहचान ओकर लोक संस्कृति, सभ्यता से होथे। कोई भी समाज के एक संस्कृति होथे, सभ्यता होथे, जेकर से ओला जाने जाथे अउ पहचाने जाथे संगवारी हो। तो मैं आप मन ला बतात हूँ, जैसे कि हमर जो छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ म सतनामी समाज मन के पंथी नृत्य होथे, राउत मन के राउत नाचा होथे, आदिवासी मन के रेलो नृत्य होथे, अउ आदिवासी मन के सुआ नृत्य होथे। तो संगवारी हो, ये सबसे वो समाज के पहचान किए जाथे। पंथी नाचत हे ते हमन ला ऑटोमेटिक पता चल जाथे कि ये, हाँ, कि सतनामी समाज के लोक नृत्य है, अउ ये वही समाज के मन ये सब करथे। पंथी के माध्यम से अपन जो समाज के जो उद्देश्य है, जो ओकर रचना है, ओला ओकर माध्यम से बताथे। तो सब ला पता चलथे कि हाँ भाई, के पंथी ये सतनामी मन के द्वारा गाए बजाए जाथे, ये राउत नाच है, ये यादव मन के द्वारा गाए बजाए जाथे करके एकदम खुल के पता चलथे संगवारी हो। जैसे कि हमन बाहर स्टेट में जाबो तो बाहर स्टेट भी में वही पता है कि हाँ, छत्तीसगढ़ के पहचान, छत्तीसगढ़ के पहचान ओकर लोक कला से होही। तो छत्तीसगढ़ के लोक कला का है? लोक कला है पंथी, सुआ, ददरिया, कर्मा, रेलो, ये सब नृत्य हवय, जेकर पहचान, जेला करे से जान जाथे कि ये छत्तीसगढ़ के कहिके। जैसे कि गुजरात में गरबा नृत्य करथे, तब पता चल जाथे कि ये गुजरात के गरबा नृत्य है। राजस्थान में के पता चलथे, राजस्थान में के मन के अलग नृत्य है, हरियाणा वाला मन के अलग नृत्य है, छत्तीसगढ़िया मन के अलग नृत्य है, असम वाला मन के अलग नृत्य है। त ओला देख के हमन ला पता चल जाथे कि ये नृत्य ला देख के, लोक कला ला देख के पता चल जाथे कि यह कौन राज्य के लोक कला है, लोक संस्कृति है, ते संगवारी हो। त संगवारी हो, मोर कहे के मतलब ये है कि हमन ला अपन लोक कला संस्कृति ला नंदाए नहीं देना है, ओला सहेज के रखना है, ताकि ये हमर पहचान बने रहे। काबर ओकरे से हमर पहचान है, हमर से ओकर पहचान नहीं संगवारी हो। काबर हमर पहनावा, ओढ़ना, बोली, बचन, रहन सहन, सब के ओकर झलक हमर लोक कला संस्कृति म झलकथे। हमर लोक कला संस्कृति ही ह एक जीवंत झांकी है, जे ह पूरा कोई भी समाज के बारे म ओला बता दिए जाथे संगवारी हो। लोक कलाकार मन के उनकर गेटअप ला देखबे ना, त मन ह भर जाथे, गदगद हो जाथे, अउ ओला देख के अइसे लगथे कि काश महूँ ओ गेटअप म रहिते हूँ, है ना? त सोचा संगवारी हो, लोक नृत्य ला देखे बर, लोक गीत ला सुने बर कतका अच्छा लगत होही, ओला देख के, सुन के मन ह गदगद हो जाथे। आजकल नेट के जमाना है, पूरा बाहरी तत्व मन छाए हुए है, अश्लीलता दिखथे संगवारी हो, लेकिन लोक नृत्य, लोक संगीत म ऐसे कोई भी अश्लीलता नहीं है। ओमा सिर्फ अपन जो जीवन जिए के कला है, जो कैसे जीथन, अपन रीति रिवाज, परंपरा, संस्कृति, वो चीज झलकथे। हमर जो ड्रेस पहिनथन, ओमा सादगी झलकथे, चेहरा म चमक रथे संगवारी हो। तो कोई भी स्टेट म जावव, ये सब चीज, लोक कला संस्कृति ला सहेज के रखो, एला नंदाए मत देवा। आप मन से हाथ जोड़ के प्रार्थना है, काबर आजकल देखे ला मिलत है कि लोक संस्कृति ह धीरे धीरे नंदात जात है अउ हमर पहचान ह भुतात जात है। संगवारी हो, हमर लोक संस्कृति, कला है, जो सभ्यता है, ओला नंदाए मत देवा। काबर जमाना हो गए है आजकल मॉडर्न, मॉडर्न जमाना हो गए है, छोटे छोटे कपड़ा पहिनत हे, सादगी वाला कपड़ा भुला गए हे संगवारी हो। त ये सब चीज ला ध्यान रखव अपन जीवन म, है ना? त लोक कला संस्कृति ला सहेज के रखव, आप मन सहेजव, सहेजे के कोशिश करव, ओला बढ़ावा देवव। लोक कला ला जहाँ तक हो सकत हे, वहाँ तक कोशिश करव संगवारी हो। त मैं आप मन से सबसे हाथ जोड़ के प्रार्थना है, लोक कला संस्कृति सभ्यता, चाहे वो कोई भी समाज के रहे, कोई भी समाज के रहे, ओला नंदाए मत देवा। और शासन प्रशासन से भी मोर निवेदन है कि ओह कुछ अपन तरफ से पूरा प्रयास करे, शासन प्रशासन है ये लोक कला धरोहर संस्कृति सभ्यता ला बचाए के मंच देवे, ओला मंच दिही त ऑटोमेटिक वो संस्कृति सभ्यता ह आगे बढ़त रही। अब मंचे नहीं मिलही त ओला कहाँ के संस्कृति सभ्यता ह आगे बढ़ही। त संगवारी हो, मैं सबसे हाथ जोड़ के एक बार अउ निवेदन करत हूँ कि लोक कला संस्कृति ला सहेज के रखव, नंदाए मत देवा। जय जोहार।